क्या कह रहे थे? इस लड़के का ढंग बदल दो। ओ, ए रे कपड़े ने परा के। सारे बनिए ने बोले, "रे इस लड़के का ढंग बदल दो, कपड़े नए पहरा के। ए रे बंदड़े वाला रे भेस बना दो, सिर पे मोड़ धरा के रे।" ए बंदड़े वाला भेस बना दो, सिर पे मोड़ धरा के। इस बंदड़े का ढंग बदल दो, कपड़े नए पहरा के। बंदड़े वाला भेस बना दो, सिर पे मोड़ धरा के। बंदड़े वाला भेस बना दो, सिर पे मोड़ धरा के। देखिए, देखिए, दूल्हे को सजाया जाता है, कौन सी मनवार करी जाती है, वो भी बताया गया पंडित जियों ने। ओळे पां में रे बांधो राखड़ी, सोळे कर में नाळा, खुशबोई का तेल छिड़क दो, हो जा ढंग निराळा। गोरे तन पे खूब जमेगा, कोट पहरा दो काळा, और हंसली पहरा दो सोने की, कटे रूप का चाळा। अरे हंसली पहरा दो सोने की, कटे रूप का चाळा। हंसली पहरा दो सोने की, कटे रूप का चाळा। और आँख्यां में स्याही का डोरा, नजर फिरा के, बंदड़े वाला भेस बना दो, सिर पे मोड़ धरा के। बंदड़े वाला भेस बना दो, सिर पे मोड़ धरा के। नया दुसाला रे गळ में तोड़ा, लाड लडा के गेरे, एक लोहे का गज दिया हाथ में, सिर पे फूल बखेरे। चंद्रमा सा रूप खिला, सब मिट गए काम अंधेरे। ये दो काम, ये दो काम म्हारे करवा दे बेटा बारोटी और फेरे। ये दो काम म्हारे करवा दे बारोटी और फेरे। ये दो काम म्हारे करवा दे बारोटी और फेरे। फिर जीजा में उड़ै चाला जाइए म्हारे दोनों काम करा के। ओ बंदड़े वाला भेस बना दो, सिर पे मोड़ धरा के। फिर बंदड़े वाला भेस बना दो, सिर पे मोड़ धरा के। जब उस चंद्रगुप्त को दूल्हा बनाया गया तो कह रहे चंद्रगुप्त को, "बेटा, ये दो काम म्हारे करवा दे, बारोटी और फेरा। फिर बेशक तै चाल्या जाइए, म्हारे दोनों काम करा के, बंदड़े आळा भेस बना दो, सिर पे मोड़ धरा के।" मोड़ माड़ धरया, वा भाई कोट टाई पहराई, अर भाई हंसली हुंसली घाली, अर भाई स्याही सुई घाली, छोरा बहुत सुंदर लग्या वो। जब सारे बाणिये राजी, फेर थाने बेरा बंदड़ा के दो चार आगे पीछे तो लाग्या ही रहे, कोई कोट ने ठीक करे, कोई टाई ने, कोई पैंट ने, तू नू करिए उड़ै, तू नू करिए, तू नू करिए। हाँ, कोई जूता पहराओ, कोई भाई, हाँ, अपने। फेर जब दो एक समझदार था बूढ़ा, देहरादून से आया था बारात में, बोले, "ओ भाई," बोले, "हाँ।" बोले, "यार, थम नै इतणू समझा रहे, बिराणू तो बाळक लेके आया थम।" हाँ भाई, पिटण का ढंग तो पहले ही हो रहा, और फिर वे बारोटी ने देर हो रही। थम नू करो यार, चालण दो, ये होपलेस हो जाएगो, घबरा जाएगो। जब नू बोले, "ओ ताऊ बैठ जा, तूने के बेरो इन पांच सात बार फेरा ले राख्या सै," बोले, समझाणी तो पड़े सै। लेकिन दादा लखमीचंद ने कहा, समझदार को समझाना नहीं चाहिए, इशारा काफी है। फिर वो पूरी बात का भाव निकाल लेता है। और क्या बताया नंबर 3 में? यो अक्लमंद घणा स्याणा सै भाई, कोन्या बिसरे रहण का। पाप रूप तै सत माया का, कोन्या किला ढहण का। जो कोई भला करे औरां का, ना फंदे बीच फैण का। तन्नै मुँह मांगी इनाम मिलेगी, खाली नहीं रहण का। अरे मुँह मांगी इनाम मिलेगी, खाली नहीं रहण का। मुँह मांगी इनाम मिलेगी, खाली नहीं रहण का। और धन चाहिए तो धन की ले जा। धन चाहिए तो धन की ले जा, दो टूरे गोज भरा के। बंदड़े वाला भेष बना दो, सिर पे मोर धरा के। तेरा बंदड़े वाला भेष बना दो, सिर पे मोर धरा के। बंदड़े बना के, बंदड़े वाला भेष बना दो, सिर पे